जेठानी के बीच में एगो भोलेनाथ के बहुत छोटी सी भजन सुनावे जाता नी के आप लोग कमेंट में जरूर लिखा लोग, लाइक शेयर कर लोग कैसन भजन हमनी के लागता। आप लोग के कमेंट पढ़ के हमनी के बड़ी खुशी मिलेला। आ जरूर बताए लोग कैसन लागता ई बाबा भोलेनाथ के। अरे आधा उमरिया बीत गइल बा घरवा दुअरवा संभारे में, आधा उमरिया बीत गइल बा घरवा दुअरवा संभारे में। आ तोर मन करे किनारे पतर की बाबा धाम जाए के, तोर मन करे किनारे पतर की बाबा धाम जाए के। उमरिया बीतल जेठानी घरवा दुअरवा संभारे में, आधा उमरिया बीतल जेठानी घरवा दुअरवा संभारे में। आ मोर मन करे कि जाई जेठानी बाबा पर जलवा ढारे के, मोर मन करे कि जाई जेठानी बाबा पर जलवा ढारे के। हर हर महा